राज्यपाल रमेन डेका ह सैनिक कल्याण बोर्ड के लीन बैठक। झंडा दिवस कोष के माध्यम से सैनिक के परिवार वाला मन के मदद बर अभियान चलाए के दिन सुझाव। प्रदेश के राज्यपाल रमेन डेका के अध्यक्षता में आज सैनिक कल्याण बोर्ड के प्रदेश इकाई के बैठक संपन्न होइस। एमे राज्य प्रबंधन समिति के बैठक में झंडा दिवस निधि के बारे में चर्चा करे गिस। राज्यपाल ह किहिन कि सैनिक मन के कल्याण बर जनता के सहयोग से झंडा दिवस निधि के माध्यम से जो धनराशि जमा होथे, ओकर उपयोग दिवंगत या फिर सेवानिवृत्त सैनिक के परिवार वाला मन के कल्याण बर होना चाही। एकरे सेती में जनता के सहयोग से एक धनराशि जमा करे के प्रयास करे जाथे। ए मौका में राज्यपाल ह सैनिक कल्याण बोर्ड के पिछला एक साल में होए गतिविधि के भी बारे में विस्तार से चर्चा करिन और जानकारी प्राप्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।